बता तो संगवारी हो, सुनील ला धर के हर करत दुरिया ले रेंगत ला आथे हमन ला। कम से कम कतिक दुरिया जी? 1-2 किलोमीटर ले जा। तो संगवारी हो, पहुंच गए हैं ना हमन ह जयपुर पिंक सिटी, और सबके नींद पर गए हैं एक दिन ट्रेन के सफर में। एकर मुंह से तो सिर्फ गाली बस निकलत हे, अउ कहीं नहीं निकलत हे। अउ विशेष के दिल टूट गए हे, पता नहीं का चीज पर। अउ संतोष तो भारी हैंडसम लगत हे, का बताबे। आज नहीं यार, कहाँ जाबो अब? कहाँ जाबो? हाँ, दे नींद पर गए हे, देखथन कहाँ जाथन। चलो मिलथन अब आपसे, घुमाथों मैं यहाँ अरे का करे, जयपुर स्टेशन। संगवारी हो, वहाँ दे नींद पर गे रिहिस हे सुनील के, अभी बार बार बचे हे सुनील योगेश। नींद पर गे रिहिस सुनील, बचत बचत में बाचे हे। बचत में हा नहीं, मैं जीत जते हूँ, मैं जीत जते उनसे ले। बाकी मन हा मर जाए। बाकी मन बचाए चक्कर में। संगवारी हो, हमर मन के आए के खुशी में जयपुर के स्टेशन में लगा हे बड़े पंखा, जेकर से बड़े हवा आथे। अउ हमन आ गए हन अभी जो है स्टेशन के बाहर में, अउ हमन ह अभी चढ़ गए हन ऑटो। ऑटो से चढ़ के हमन जाबो सीधा बस स्टैंड, काबर कि बस ह हमर इंतजार करत हे। ओकर बाद जाबो हमन अपन मंजिल की ओर। चलो मिलथन आप मन से सीधा बस में। त तब तक वीडियो ला लाइक करो आप मन, अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करके रखो। चल। पाछे मत बैठा रहो एकदम। पीछे मत, यही होते ना पीछे में। हम लोग आ गए हैं, अब जा रहे हैं सीकर से, स्टेशन से उतर के अभी आया, बस बैठ गए हैं। जयपुर से अभी निकले स्टेशन से। एसी में लगे हैं, एसी लगा बस में बैठे हैं। एसी बहुत अच्छा है। और पूरा खाली है बस, हम दोनों हैं, जाएंगे। एंजॉय करते हुए जाएंगे और ये बंदे लोग अलग बैठ रहे हैं। तो संगवारी हो, अभी हमन बैठ गए हैं बस में। ये जही हमन ला सीधा लेगी सीकर। अउ आप मन से मिलथन अब सीधा सीकर में, काबर कि वीडियो बहुत लंबा होवत जात हे। अउ लइका मन घलो बैठे हे। ये दे, सुनील करे टिकट हे, सुनील ह तो ऊपर में सूत गए, वहाँ देखत हे। काबर कि टिकट हे तो समझ ही नहीं से का कटा है का नहीं, लेकिन बैठ गए हन अउ निकलत हन यहाँ से जयपुर से। जयपुर यानी पिंक सिटी, पिंक सिटी से निकल रहे हैं। फिर आपसे मिलते हैं ना हमन सीधा सीकर में। तब तक लिए बाय। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन सीकर राजस्थान में। आप मन देख सकथो, ये दे हमर बस अब हाथ देकर छोड़िस हे अउ संतोष भैया आत हे पाछू पाछू। त अभी हमन पहुंच गए हन सीकर में, जिहां हमन ला पहुंचना रहिस हे। तेकर कारण संतोष भैया काफ़ी ज़्यादा खुश हो गए हे, काबर कि हमन बस में आहन त लकर गे रिहिस बेचारा, ट्रेन में आबो कहा। त अभी सोचे हन केदे होटल में रुकन, त समझ नहीं आत हे। सुनील भैया सोचत हे, सुनील भैया के नींद पर गए हे। त बताओ सुनील भैया, कहाँ बोलना है? गायत्री शिखर एकेडमी, गायत्री शिखर एकेडमी। तो संगवारी हो, ऑटो बर्बाद करत रहे हमर सुनील भैया ह। अउ सुनील भैया ल पता नहीं रहिस हे कि कहाँ जाना है। तो सर का फोन लगा रहिस हे। 10 रुपये मिली गिस सर हा, तो मैं हाँ 20 रुपये लेहूँ गिस, तो हमन 20 रुपये वाला मिल जाए। ठीक है ना, का होथे, कैसे होथे? दे ऑटो आगे दू ठन। चल। पहुंच गया हूँ अमोल से जोर से चिची लगात हवे संगवारी। और इधर तो हालत ही खराब हो गए। नहीं, मैं जाऊंगा भैया, जाऊंगा भैया। क्या लगा? ये होता है दूध, पूरा बच्चे। ये दे सामने वाला, ये वाला। वो तो बता रहे। संतोष, ए संतोष, कहाँ भोकवा गए हो? अबे, आवाज नहीं निकलत हे, आवाज नहीं निकलत हे। भोकवा गए। बोल रे सुनील ते। क्या बोल रहा था? अपने मंजिल तक पहुंच गए हैं। आथे संतोष बर रूम खोजे ला। संतोष के नींद पर गए हे। सर हमन ला लेगत हे रूम खोजे बर। ये सुनील के नींद पर गए, जो के प्रेशर में मस्त। और एक नींद पर गए विशेष के। ये सर मन लेगत हे। तो बता तो संगवारी हो, सुनील लथर के हे, करत दुरिया ले रेंगत ला आथे हमन ला। कम से कम कति दुरिया जी? 1-2 किलोमीटर ले जादा छोके रेंगत हन, अभी भी रेंगते जात हन। वहाँ दे एती तेती घर मन ला देखबे ते पूरा पुराना जमाना के बने हे। अउ सुनील के नींद पर गे। तो संगवारी हो, ये हरे हमर धर्मशाला। ये दे, इस्लाम भवन धर्मशाला। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन धर्मशाला में, जिहां हमन ला रुकना है। अउ सुनील भैया बताही आप मन ला कि कैसे है, का है। आ रहे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन हमार होटल रूम में। अउ हमार होटल रूम ला खोजे है हमार संतोष भैया, जेकर होटल हावे। त ये रूम हन मस्त है। संतोष भैया मन हा मस्त फ्रेश व्रेश होके सो गए हे। सुनील भैया अउ जो है विशेष भैया घलो सो गए हे अउ महूँ सोने वाला हूँ। मोबाइल में चार्जिंग नहीं रही, तेकर सेती मैं वीडियो नहीं बनात रहे हूँ। अउ अभी जस्ट चार्जिंग करे हूँ अउ वीडियो बनात हूँ। लगभग 11-12 बज गए हे। अउ लथर गए हे सफो के सफो कोई। सुनील के नींद पर गए हे अउ ये ट्रक तो पूरा नींद पर गए हे। बेचारा हा पहली बार आए हे कहाँ चो घूमे फिरे बर, तेकर सेती एकर नींद पर गए। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी राजस्थान आना है तो हमला कमेंट कर सकथो, पूछ सकथो कि आप मन कैसे गए हो, कहाँ गए हो और जो है कौन से होटल में रुके हो। काबर कि हमन जो होटल रुके हैं वो काफ़ी सस्ता है, तो आप मन ला भी बताओ और मस्त सस्ता में निपट जाओ, घुमाई घुमाई हो जाई और सब चीज़ हो जाई। तो मिलथन आप मन से अब नेक्स्ट व्लॉग में, अगला व्लॉग है नेक्स्ट दिन। तो चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा लो, जेकर से नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे।